आज तनी पुदीना के चटनी में तो हे पूजा देखिए मुखिया जी खाबो जवानी केहू के बस में नहीं थे ना जवानी बता दान कर दे रिश्मा दान करो जवानी केहू के बस में नहीं थे ना जवानी अपने आप चढ़ी अपने आप ढह जाए सही बात खाली पानी जवानी जेकरा जवानी के आग लगल बा भैया हो हे जनेश्वर यादव सलैया के धरती से बहुत बहुत के पुरस्कार कलेश यादव ड्राइवर साहब सलैया के धरती से 100 रुपया पुरस्कार हार्दिक प्रणाम बा जेकरा जवानी के आग लागल बा आ ओकरा देह पे एक बाल्टा पानी बिक दी ओकर आग ना बुझे ना मुखिया जी जवानी की आग से जलत हिया ओकरा देह पे एक बाल्टा पानी बिक न दी ओकर ठंडाई ना दे संदीप यही पर ठाकुर जी कह के मर गए कि पूरा न करी है दूध जरूरत पानी के अब पानी से न बुझी आग जवानी के बबुआ जी नील ड्राइवर साहब 100 रुपया पुरस्कार देनी हार्दिक हार्दिक प्रणाम बा अच्छा खाबो एगो तनी 2 मिनट के हमरा लेदरिया कहली एगो ड्राइवर साहब के कह का भाई साउंड वाला तनी सिटी वाला तो मारता है भाई बड़ी सरहनी बाकी ओने माइक गइल बा त कैसे तो हो गइल बा माइक कहे हम ठक ठठेरा से परेशान बने देखिए से सुंदर ई पृथ्वी पर दुनिया में पति पत्नी संग रही तब मजा मिली चाहे दुनिया के कोई नर्मदा जीव रही मजा मिली अलगल के रही सजा मिली आ ड्राइवर साहब ब्याह जी के रकम बा ड्राइवर साहब के फोन करता रे कि दीपावली में आवत नहीं रे गाड़ी खाली हो गइल बा सांझ के 5 बजे हम आ जाए दिया बत्ती बारे के समय में आइले ड्राइवर साहब को नहीं टायर भरस्ट कर गइल बा मेहरारू ताकत तारी के ओ बई है त मोमबत्ती चुआई है ओ बई है त बड़का मोमबत्ती बरी है आ तबले ड्राइवर साहब फोन करता रे कि हम स्टेपनी बनवावे खातिर टायर के दुकान खोजतनी होइए नहीं के फेरम पर टायर में उड़ गइल बा ब्यासो जी के यही हाल बा हम ही आज में हमरो मेहरारू कहली के हो तू कौन काम सीख लेला दशहरा में बहरी है दीपावली में बहरी होली में बहरी तो घरे कहिया रहबो गोधन के हम कहली के सुना हो तू कौन काम सीखेला बतिया सुना एगो सखी बतिया के सखी तोर मर्दावा ब्यास हवे खाली बोतल के बोतल पानी पियता तो रुपया के गठरी रोज लियावता उ मेहरारू के भाग ना आग न लगो ऐसन भातार काली मैया मत कर सी के ऐसन भातार काहे रे तो गनई से आवेले आ उत्तर में हम दक्षिण में मुंह करके सूत जाले सांझ होला तो जाइले चूड़ी छनका के जगह ले उठब आ उठेले तो फिर डणिया के पूरू में होके सूत जाले पूजवा इसे ना तू का बुझबो दुखवा हमर बुझी है काली मैया ए राम राम हो राम से भैया हमरा ना बरवा खोज दिले गवैया त ड्राइवर साहब के मेहरारू ब्याह जी के मेहरारू के करकम व्यवस्था बात उन के का रामदेव भाई ऐसे कतनो कमाई हो तो तनी परिवार पर ध्यान दिहो संगे रहबो त मजा मिली अलगल के रहबो त साजा मिली हां ए मालिकार त रहुआ का नहीं खिले के चला ए बुरबा गांव मेहरारू लेके चली हमरे अरे का होई अरे एगो स्टेपनी भाई हो पगाड़ी तीर आई अरे ई भुड़भुड़िया हिया ए महाराज लेकिन का करबो जवानी के आग लगल बा बोलमुआ प्रदेश से बाड़े मेहरारू के ना बोका के देखो हम ठग ठठेरा से परेशान बने मेहरारू बेचारी देखनी के सावन में हरियर चूड़ी हरियर साड़ी ली नाई तो सोचनी के दशहरवा में आई है अरे और मारो ना हाय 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 दुर्गा जी देखई है अरे माई चरखी पर चढ़ाई है और गुरही जिलेबी खिलाई और भीटा ढोकाबो ना हम सोचने की दीपावली मई है तो पीढ़ी में बड़ा का छुड़छुड़ी छोड़ी ना आइले अब छठो घाट ना आइए मेरा रुआ फोन कर कि जाए करम जरूर तरा जिले सुख वाले मुंह वाले रोज रोज रुपया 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 हमर जिया को का बता रुपया में घोटी लगी कैसे
मेहररुआ शराब तरस मुखिया जी 13 रुपया में घटी लगे। अरे कैसे हो मर्दानों के देख कैसे घटी लगी ते कसऊ जोड़ब त 9 ऐसा नंग बा बड़ाई का करता का करी 9 के कसऊ जोड़म त 9 आवेला कैसे 9 का 9 9 9 दिन 18 8 1 9 9 3 27 7 2 9 9 चौके 36 6 3 9 9 5 45 5 4 9 यही तरह 9 81 8 1 9 कतिका में ना आइला त कौन संगवा गहनवा में आवे दादा कटनिया काट के दुअरिया खरिहनिया लगावल कार्तिक में आजा अगहन में आजा कार्तिक में ना आइल तो अगहन में आजा अब रजिंदर भैया सब कोई खुशी में दीपावली मनौले बा। आज एकर बलमुआ प्रदेश में बेचारी होई ओकर दिवाली सुहाइल ना हो। हम ही मोमबत्ती नहीं की कर ले खुद मेहरारू कहतर के सुना देख कंकड़ी ऐसन फाटे के चाहता है। अरे बाबा अरे आ तू कोयला पर छापा मरले बड़ा सोना दहाता कहता काहे रे त कि हम फ्रिज में पानी रख के देह धोवता नहीं तो गर्मी ठंडा नहीं क्यों जाए ऊपर पड़ो जय बाबा तारा गिले सुख बना हमरा मुले सुख बा बना के तने बेस वेट देखे राम जन्म जी दिया के का कर पैसा देह मोरा भाते दिया के का कर पैसा देह मोरा भाते आहिरे बाप हाय हाय जा जोरे लौड़ू के नाती ले गईले दीपावली खाबो खाबो रही बउआ तो सकरा जाई राजा दौरता काटे तो सकरा जाई राजा दौरता काटे ना आइला तो छठियों के दिन आवा कि छठे घाट चलो आना तो सुनो ऊपर नीचे रगड़ी हाय मारे हाय हाय रजिंदर भाई तने हंसबो न तो हमरी औरी मिजाज ठीक रही ऊपर नीचे रगड़ी हाय पूजा अरे बर्फ के पानी अरे माल डालो ड्राइवर साहब ध्यान दी हो जिंदगी भर कमाए के बाबा की मेहरारू माने भई गए नहीं खे कि खिया के खूंटा पे उतार देबो जहां मन चल करे ऊपर नीचे रगड़ी अरे बर्फ के पानी अरे मार डाला रे हाय जहिया से कोयला परदेश पिया हर चोलियों में आते न जवानी चोलियों में आते न जवानी
मुखिया जी आबाद रहे, हरदम जिंदाबाद रहे, यहाँ रहे चाहे इलाहाबाद रहे। फैशन उपमाना देख चाहे कि मुखिया जी अभिमन्यु बन जाए तो अभिमन्यु मरा के रहे जवानी में लड़ाई। हमारा कपार जखन से दुखा तो हम करी तो का करी मुखिया जी, हमारा कपार दुखा तो हम कौन उपाय करी? देखी हमरा ठक ठकेरा से भेंट हो जाता सब। हसल पूजा जो बन करे सोर जोर, हाय रामदेव बाबा, अरे डाला अपना बुद्धि पर, अपना बुद्धिया से विचार करो, रोज रुपया कमाए के बाद जो बन करे सोर जोर। हाय पूजा, अरे डाला अपन बुद्धि पर ना आइबो, मन करे फानी के चढ़ी जाई अमरूदी पर। देखिए उमेश भाई अध्यक्ष जी, सनोज गुप्ता मुखिया जी, पूजा देह देखी, अच्छा कर देह देखी बुझाते कि सोना के देह, धोरी बाबा से बच एगो एकरो देह देखी बुझाते कि उलुआ के बच्चा बैठ के पेड़ पत्ता काटता। कहे के बादाम के तेल मत चिकन मोलायम देह आटा के लोई, चिकन मोलायम देह आटा के लोई। भाई हमारा मनोज यादव जी लाल के शर्ट वाले मनोज भाई के हार्दिक प्रणाम बा। चिकन मोलायम देह आटा के लोई, मन करे अपन देहिया अपने से धोई, पहिया ले अपन देहिया अपने से धोई। ऊपर नीचे रगड़ी और फ्रिज के पानी, धोरी बाबा जाए बोला मुआ। ऊपर नीचे रगड़ी पूजा वो फ्रिज के पानी, अरे खा जो जहिया से कोयला परती सपिया, चोलियों में आके न जवानी। जहिया से कोयला परती सपिया, चोलियों में आके न जवानी। समय हमारे समाप्त के दौर में बा। ड्राइवर साहब अंतिम में कहो में भैया कि मास्टर मुना ड्राइवर साहब बात मानी, पूजा वो आना रह जा कलकत्ता माल लोड पहले, ओरिया के पानी जो सचुएला जवानी। हर मास्टर
ओनिए रह कमा छठ बीतल दीपावली बीतल जोबन के ओजन से देह भइले भारी जोबन के ओजन से देह भइले भारी पंकज पलमा ड्राइवर अपन हैंडल संभारी पियावा ड्राइवर अपन हैंडल संभारी कि उन्हें जाता नहीं कलकत्ता तो सीतारामपुर ढाल में चल जाता नहीं के जाना था खाजा पंकज खाजा कौना फूल झाड़ी अरलू भाई बानी धोरी बाबा तो खाजा कौना फूल झाड़ी अरे बाबा लू भाई बानी जहिया से कोयला परती सपिया चोलियों में आते न चोलियों में आते न जाए जहिया से कोयला परदेस पिया चोलियों में आते न जाए। तो समय समाप्त कहते कहते चले के बच्चा अब वो दल के दिया था वही ले आगल की नारी के करनम भरो भरे भानी पहले जोगी यार भानी पहले जोगी हो नारी के करनम भरो भरे भानी पहले जोगी यार भानी पहले जोगी हो राजपाट दिहल विसार न होला हो राजपाट दिहल विसार हे राम भजुरा में भजुरा में ठीक नैया घन श्यामा ठीक नैया हो राम भजुरा में भजुरा में ठीक नैया घन श्यामा ठीक नैया हो यही नैया लई है